राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, काकी ताइयां नै, अर म्हारा यूट्यूब पर देखणियां नै सब नै म्हारी हाथ जोड़ के राम राम। भाई, एक बात बताऊंगी बहुत बढ़िया। कंजूस सेठ की अर चतुर बामण की। अच्छा। तो सुनियो भाई, ध्यान लगा के आखिर ताईं देखियो। और देखोगा जब किमे न्यू जाण पाटेगी, हाँ भाई, कहाणी में किमे बात सै। जी, एक थो सेठ, अर वो इतनो कंजूस, इतनो कंजूस आ के एक पैसो भी खर्च नहीं करे। तो जी, वो एक दिन आयो घर नै दुकान पर तै, अर बोले, "सेठाणी।" बोली, "हाँ, सोनू का पापा।" बोले, "चा बना दे।" वो ना जी, चा बना के टेबल पर धर दी। धर दी तो जी, उस चा की कूपी में माखी पड़गी उड़ की। भीं भीं कराए पट दे पड़गी। बोले, "अड़े, अड़े, तन्ने भी बेटाइम पायो। ओहो, तन्ने के मैं छोड़ूंगा?" अड़े लेके, अरे जी, माखी काढ की। अरे बोलो, "ओहो, आ तो जलेबी खाण की जरूरत कोनी, दिखै सै कोई हलवाई की दुकान पर तै आई सै। हलवाई की दुकान पर तै आई सै जलेबियां की।" हाँ, ए, जा। चाशनी में पड़ गई। हाँ। ये, वा आई भीतर तै, बोली, "सेठ।" बोले, "हाँ।" "पी ली चा?" बोले, "पी ली।" "अरे मैं दुकान पर जा सूं।" जी न्यू बोली, "दुकान पर पाछे जाइए। अर मैं करूंगी पूजा। अर 108 कमल का फूल ल्या के दे मन्नै मार्केट में।" जी, बाणिया तो सोची, कमल का फूल तो महंगा होगा। अड़े उतकी उते, अड़े उते मरुआ का पेड़ लिया, वो तोड़ लिया। तोड़ लिया। हाँ। हाँ, अपना गेंदा का फूल रहा, न्यू बोली, "ना, मन्नै चाहिए कमल का फूल।" ये जी सेठ के करे, बीरबानी का आगे तो डर गयो, चाल पड़्यो ठा के झोलो, लड़ जा सूं। गयो फूलां आला कने, बोले, "अड़ फूल के भा दिया?" बोले, "सेठ, 50 रुपया को एक।" "अड़ी उत का उत, इसा महंगा ल्याओ सो तुम।" बोले, "सस्ता ल्याओ तो थोक की दुकान पर चल्यो जा।" आगे सी गयो थोक की दुकान पर, बोले, "अड़ फूल कितना का?" हाँ। बोले, "सेठ, 30 रुपया को एक।" "अड़ी उत का उत, इसा महंगा, अड़ तम तो फ्री में ल्याओ सो।" हाँ। बोले, "हम तो फ्री में ल्याओ सो, तू लिया। अड़ कित में लेंगा?" बोले, "तालाब में लेंगा।" जी, सेठ तो चल्यो गयो। अड़ क्यों दिया पैसा? तालाब में जाके जी, वो तो पैड़िया पर उतर के अर बड़ गयो। बड़न लाग गयो जी, आगे चालतो गयो, गहरो पाणी, सेठ का तो इतनो आ लियो पाणी। अर सेठ मारा हाथ। अड़ डूब गयो, अड़ बचा ल्यो, अड़ बचा ल्यो। बोले, "ए भगवान, मैं 101 पंडित जिमाऊं, जा आज, आज मैं बच जा तो।" जी, उसने हाथ पार मारया तो उल्टो आण खातर पाणी माड़ो सो दिखावे, थोड़ी सी और ऊपर ना लियो। अड़े, 101 तो घणा हो गया। अड़ 51 पंडित जिमाऊं। जी, फेर आगन थोड़ो सो और हो लियो। वो थोड़ो ऊंचाई में आयो तो इतनो कितनो का आ गयो, कड़ शुद्ध है। अड़े, 51 भी घणा है सै। अड़े, 11 पंडित जिमाऊंगो। न्यू करतो करतो जी, वो कठारा आ गयो। आ गयो पैड़ियां पर तो बोल्यो, "अड़े 11 तो घणा सै, अड़े एक तो जिमाए दी। अड़े एक भी सो जिमाऊंगो, अड़ जो थोड़ो खातो।" हाँ। हाँ, थोड़ो खातो। एक बर मन्नै एक पंडित जिमायो ना, बहुत घणो खायो। तो जी, एक पंडित सुणा तो बोले, "सेठ जी, के बात है?" बोले, "अड़ पंडित जी, अड़ तू जीम लेगो के?" बोले, "हाँ, जीम लेंगा।" बोले, "कितनो खाया करे?" बोले, "पंडित जी, मैं तो ना, सेठ जी, मैं तो एक दो ए रोटी खाया करूँ, दो एक पूरी खा ल्यूँ।" अड़ बन गी बात। अड़ तो न्यू करिए पंडित जी, अड़ तड़के म्हारे घर नै आ जाइए। हाँ। अड़ मैं तो घर नै पाऊँ नहीं, गोड़ सेठाणी पावेगी। हाँ। अड़ तन दक्षिणा भी देगी, तू जी नहीं। हाँ। आ गयो, आ गयो तो बोले, "अड़ सेठाणी," बोले, "मैं पंडित नै कह आयो सूं, हाँ। अड़ तड़के 11 बजे आओगे। अड़ तू बना के त्यार रख लिए।" बोले, "ठीक सै।" आ गयो जी, पंडित तो लेके अपनी पथड़ा पोथी हाँ। काख में, अर आके मेज पर धर राख्यो भोजन, लाग्यो। पंडित। हाँ। बोली, "पंडित जी, रोवे क्यों सै? मन्नै तो भोजन बना राख्यो।" जी ने बोल्यो, "ए सेठाणी, तन्नै के बताऊं, इस घर में तो तेरी सासू देवी थी। हाँ। और इस घर में मैं हवन करण आया करतो तो रोटी खायां पहली मन्ने दक्षिणा दिया करती। हाँ। इब वा कित आवे? जिन्ने बोली, पंडित जी चिंता मत करे, मेरी सासू नास तो मैं रही। बता कितना दिया करती? अक अड़ी 2100 दिया करती। जी सेठानी तो सेठ की अलवारी में तै ल्या के दे दिया 2100 रुपया। पंडित ने तो खा खू की रोटी जीम जाम की नै जी फेर खड़े होके रोण लाग्यो। बोले, पंडित जी, इब के हो गयो? ने बोले, अड़ मेरे याद आ गई, अड़ कोई बात ना, जाण दे। बोले, ना, बात बता। ने बोले, जीम की जातो जब दक्षिणा का 5100 रुपया दिया करती थी सासू। वो तो घणी लक्ष्मी लुगाई थी। बोली, कोई बात ना, ले तन्ने मैं दूं। वा तो जीजी ल्याई सेठ की तिजोरी में तै 5100 रुपया। और बोले, 2 महीना को राशन दिया करती। जी सेठानी ने तो राशन भी घाल दियो, 2 महीना को और 5100 रुपया दे दिया। बोली, ठीक। हाँ, बोले, इब ठीक सै। आयो सेठ। बोले, और जिमा दियो पंडित? बोले, हाँ, जिमा दियो। बोले, सुथरी ढाळ जिमायो ना? बोले, हाँ। अर दक्षिणा भी दई? बोले, और तन्ने के बताऊं, वो तो आके रोण लाग्यो। बोले, फेर? बोले, फेर के? नी बोले, हाँ, घर में तो लक्ष्मी थी तेरी सासू, मन्ने दक्षिणा दिया करती। अर के दियो? अर बोली, 2100 तो पहले ही दे दिया। अर फिर जिमा दियो और जीम के चाल्यो जब 5100 और दे दिया। अर 2 महीना को राशन। अरे उत की उत है, अरे मार दियो, मर गयो। अरे मैं चालूं, मैं जाऊंगा उसका घर ना। जी बामण ने तो बेरो थो। हाँ। अक आवेगो सेठ, जरूर आओगो घर ने। सेठ, वो ताई पंडिताणी तै न्यू बोले, पंडिताणी, तन्ने सेठ दिखे ना, हाँ, तो मन्ने लिटा के एक चादर उढ़ा दिए। हाँ। और तू रोवण मंड जाइए, अक मैं के करूंगी और किस तरह करूं, हाँ। वो बूझे ना तो तू न्यू कह दिए, एक साहूकार सेठ के जीम के आए। हाँ। जी वो तो ठक, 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 सेठ तो चाल्यो अपने लेके ठागो हाथ में। अड़ पंडित जी बाहर लिकड़े, अड़ पंडित जी बाहर लिकड़े। कोई ना बोले, वो बोले, बाहर को आया ना, अड़ भीतर ना चालूं। गए भीतर, अड़ पंडित जी, ये लागी, मैं के करूं, मैं लुट गई, हाँ, मैं पिट गई, मेरा तो कोई भी ना रह्यो। बोले, अरे के हो गयो? ए बोले, सेठ जी, बेरो न के होयो? अरे के साहूकार सेठ के जीमण गयो थो। और उसका तो वो खाणू खा के आया ना, आया पाछा तो उसका तो उल्टी, दस्त, हाँ, बेरो न के हो गयो, के खुआ दियो, और यो तो उठे हुए ना। तो जी सेठ तो घबरा गयो, जा गाम न जाण पाटगी, तो तने भीतर करेगी। इस तै आच्छा तू अपनी गैल छुटा ले। अड़ बोल्यो, पंडताणी, अड़ न्यू मत कड़ा। उनका दाह संस्कार खातर तो ले 10,000 रुपया। आ सुथड़ी ढाळ कफन मंगा लिए, ना को दाह संस्कार सुथड़ी ढाळ कर दिए। कर दिए। हाँ। और खाण पीण को राशन वो फिर और भेज दूंगा। टेढ़ा मिता है का मेढ़ा। हाँ, टेढ़ा मिता है को मेढ़ो खर्च और भेज दूंगा। और भेज दियो जी, वो तो चल्यो गयो, पंडित सेठ से खड़े होयो। वो 2 महीना तो राशन खाया, 2 महीना पाछे सेठ, वो पंडित तो जाके ना रे, सेठ जा रहे दुकान पर और जाके खड़े हो गयो। सेठानी खड़ी, बोली, "पंडित जी, तू तो मर गयो थो रे।" बोले, "और मैं तो सुरग में तै आयो सूं।" और मन ने न्यू सोची, अगले साल सेठ की सेठानी की उनने इतनी दक्षिणा दई, चाल उनकी किमे राजी खुशी की बूझ आ। बोली, "हाँ, ठीक ठाक है।" और वो सेठ ने न्यू बेरो थो, उन पंडित ने न्यू बेरो थो, वो सेठ को एक छोटो सो बालकपण में छोरो मर गयो थो। और बोल्यो, "सेठानी, तने के बताऊं, वो तेरलो बिरजू मिल्यो थो मने।" हाँ। बोली, "अच्छो, के बोल्यो?" न्यू बोल्यो, "अक मेरा माँ को और बाप को बेरो ले ये किसाक सै। और वो तो बहुत कमजोर हो रह्यो सै, किमे खाण खूण नु उस खातर किमे दे। और मैं लेण आयो, तने दिखे कोनी, मैं भी किसो कमजोर हो रह्यो।" हाँ, सरग तक। जी सेठानी तो अच्छो 2 महीना को राशन और किता काजू और बादाम और घी, चीनी, चावल सब किमे बांध दियो। आ गयो पंडित तो घर ने लेके, वो खत्म होयो, ये फिर जा लियो। जिन्ने बोली, "पंडित जी, और ठीक ठाक है?" बोले, "और सब ठीक ठाक। और तने एक खुशखबरी की बात बताऊं, तू दादी बन गई और सेठ दादो बन गयो।" बोले, "के बात?" बोल्यो, बिरजू का छोरो हो रह्यो सै। बिरजू का छोरो हो रह्यो सै। बोली, अच्छो। सेठाणी तो जीजी नावड़ी है ना। बोली, के कह थो मेरो बेटो? न्यू कह थो, अक मैं तो दावत दूंगो। अर मेरा माँ बाप धोरै के मैं तो पैसा धेली ल्याइए, के मैं राशन, अर भाई के मैं टूम टाम अर लत्ता कपड़ा। जीजी सेठाणी तो चैन काढ की दे दी, हंसली अर कड़ा ऊल्ला वा बणवा की दे दिया। अर लत्ता अर जीजी आच्छो सामान की गाड़ी भर दी। पंडित तो लेके हमने ठह दे घर में गयो। आयो सेठ, बोले, अरे सेठाणी, के कर रही सै? बोली, आजा, आज तो तने खुशखबरी बताऊंगी। बोली, के? बोली, तू दादो बन गयो। हाँ, बोल्यो, अड़ी उतकी उते, मैं दादो क्या अपना कोई छोड़ूं ने। हाँ। हैं, कित दादो बन गयो? हैं, बोली, वो पंडित जी आया था अपने बिरजू धोरै तै। Our new बोले, तू दादो बन गयो। अरे बोले, उतकी उते, आज बोले, फेर लूट लेगा, दिखा। बोले, फेर? न्यू बोली, फेर के? बोले, तन केम दियो? न्यू बोली, केम घणो तो ना दियो, यो ही थोड़ो दियो, एक तो चैन दई थी। केम हंसली कड़ा ऊल्ला दिया था, केम राशन। जीजी सेठ के तो जच गया कि यो तो भाई ना बसण। गयो जाके आगे खड़्यो पंडित जी, बोले, पंडित जी, ये जोड़्या तेरा आगे हाथ, आ तू मन्ने माफ कर दे। बोले, भाई, तन्ने माफ जब करूंगा, तू केम धर्म पून करेगो। जी न्यू बोले, तू कहेगो ना, वो ही काम कर दूंगा, पर मन्ने बकस दे। न्यू बोले, बकस दूंगो, मंदिर में तो रोज भंडारो लावेगो। आणिया जाणिया न तू किना से जमावेगो। और जितना भी पंडित पाऊंगा तन मंदिर में, 151 की उनको दान दक्षिणा देगो। जब तो तने दूंगो बख्शना, तेरे साथ न्यू ही करूंगो। बोले, तू पंडित जी कह सै ना, मैं तो न्यू ही कर दूंगो। और जीजी, सो सबक सिखाए, सेठ तो लैण पर आ गए। या कहानी थी जीजी।